न्यंमि पासापिं सकसित ज्वजलपा दु, ज्याझ्वलय् लसकुस नं यानाच्वना। थौं भारत देशया महाराष्ट्रय् च्वंम्ह मय्जु गौरी देशपाण्डें च्वयातःगु मराठी भाषाया मोह नांगु बाखं ब्वनेत्यना। ब्वनेत्यनागु बाखनय् मनूतय् मनय् दुने अज्याःगु बन्धन सुलाच्वनी, गुकिं व स्वतन्त्र खने दुसां वास्तवय् व स्वतन्त्र जुइ मफयाच्वनी, दुने दुने वयात दुःख बियाच्वनी। थ्व बाखनं धायेत्यंगु थथे हे खः। आः न्यनादिसँ बाखं मोह, बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। अज्या आःया फुइन व तसकं हे बुरी जुइ धुंकल। वइ ज्वलिंज्वःपिं थ्व संसारय् सुं मदये धुंकल। व बूगु तिथिया छुं भ्वं लुया मवःगुलिं पाय्छि जुइक थ्वःथें दत धकाः धाये मफु। बुरी जूगुलिं वइ मिखा निगलं भ्याः भचा हे मखं, व न्हाय्पनं नं मताये धुंकल। अचाखलं गाःगुलिं त्याचिक खँ ल्हाये मफु। व म्ह नं लाया छगुर्ता जक जुइ धुंकल। सकसिनं वइगु आश मकाये धुंकल। वाःपतिं जाँच याः वइम्ह पारिवारिक डाक्टर सासः जक ल्यनाः म्वानाच्वंम्ह अजि खनाः छक्क चाःहीगु। व डाक्टरं न्ह्याबलें वइगु इच्छा शक्तियात च्वछायाच्वनी। कुने छ्यलि स्वाहाने सिथय् जिमि ककायागु क्वथा। भ्वाथःगु वसः फिनातइम्ह ग्वाज्याःम्ह कका गुबलें गुबलें थःगु हे सुरय् थःम्हं फिनातःगु लं झ्यारझिर खुनाच्वनी। वइ ज्या धइगु हे न्ह्याबलें खाताय् ग्वारा तुलाः देय्म्ह जाय्क जा नयेगु जुयाः ल्ह्वना वयाः ग्वारामारा चिने धुंकल। न्हिं न्हिं न्हिनय् जिपिं मध्ये सुनानं ककायात साला हयाः अजिया लिक्क तये हइ। अजिं थःगु ला हय्कुने धुंकूगु ल्हातं ककायात मछम्हं उसि उसि यानाबी। थुलि याये धुन कि व न्हिच्छि लुधं खने दइ। मेबलय् ककायात ल्वःमंकाः अजिया लिक्क तये मल कि न्हिच्छिं सुकु सुकु ख्वयाच्वनी। वइगु नुगः मछिं पहः स्वये मफयाः जिमि मामं न्ह्याम्हसित धयासां ककायात तलय् तये यंकी। अजिया कका थपाय्सकं माया वंगुलिं जिमिसं ककायात सुस्त मनस्थितिया पुनर्स्थापना केन्द्रय् तये यंकेगु बिचाः वःसां यंके मफु। छेँय् थथे खँ जुइ, बुरी दतले व ग्वाज्यःपाखें मुक्ति पावय् जुइ मखुत। थ्व छेँ गुबलय् छेँ थें च्वनीगु जुइ। तर अजिया धाःसा म्वानाच्वनेगु रहर गजब हे खः। नसा नकेगु व वासः नकेगु ल्वःमंसां वइगु आयु धाःसा न्हियान्हिथं ताःहाकः जुया वयाच्वन। सायद न्हिं न्हिं थः काय्म्हय्सित मायां उसि उसि याये धुंकूगुलिं वइ आयु ताःहाकः जुया वःगु जुइमाः। जिमि ब्वां तःकः हे यदि अजि मन्त धाःसा परम्पराकथं जाखा व मेमेगु शान्तिया लागि माःगु न्ह्यःने तयाः ग्वाज्यःयात बांलाक सुसाःकुसाः यायेगु, वइगु दक्व इच्छा पूवंकेगु, वइत सुस्त मनस्थिति केन्द्रय् वयाः यंके मखु धकाः हालाच्वनी। ब्वाँया बिचारय् अजिया आत्मा सन्तुष्ट जुल कि क्वखं जा नइ धइगु विश्वास दु। तर सी बी धइगु द्यःया ल्हातय् दु खनी, सु गुबलय् सी धइगु धाये मफु। छन्हु लँ त्वांलानाच्वंबलय् ककायात ट्रकं क्यल, व क्यःथाय् सित। छेँजःपिन्सं छेँय् च्वंपिं सुयागु नं चाहिँ नि ख्वःसलं खुगू इन्द्रिय नं सीकाः अजिं छेँय् छुं बांमलाःगु घटना जूगु सीकल। वइगु अद्धी हि वालातःगु ककायागु सीम्ह वइगु न्ह्यःने थ्यन। झीगु चलन अनुसार मदयावंम्ह ककाया नामं जापाँय् छात। ककाया आत्मा शान्ति यायेत जिमिसं थीथी कथंया आश्वासन व बचं बिया, तर क्वः धाःसा खनेखिने हे मदु। दक्वसिबय् लिपतय् ब्वां धाल, जिं जिमि मांयात बांलाक सुसाःकुसाः याये, लँ हि, वासः नं इलय् हे नके। थुलि जक छु धाल, छम्ह क्वं ब्वया वयाः बँय् क्वानाः तप्यंक जा दुथाय् छकः दन। अले झाः झाः आकाशय् स्वस्वं जा नल। बाखं क्वचाल।